अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। टाटे बच्चो आज कशर किताब यह क्लास 8th पेज नंबर 18 पेज नंबर चूँकि क्लास मज पोर्मुत ददरान सो लेसन कोर कंप्लीट तो तमिक क्वेश्चन आंसर सवाल जवाब ती कर वन एक्सरसाइज कह करने अमिच तो मसलन पेज नंबर 18 पे टाटो बच्चो अगर तुम किताब खोलो पेज नंबर 18 पे क्वेश्चन 6 मसला यह वनान जिनसि नावतिन हुंद वर्ताव मुख्तलिफ तरीकों सपदान मसलन यमन जू ज़ाचन हुंद हंदन नर नावतिन मुकाबल मद नावत मौजूद यानी तम जू ज़ाच लिविंग थिंग्स यमन नर तो मद बोलने तम कैंसन जिक्र कर मसलन कठ गो नर तो अमुक मद गब दांद गाव हापुत हापस ठीक तो मगर कैंसन हुन वनान यमन सिर्फ नर नावत योत वन यानी नर नावत योत वन सह नर नाव नरस वन तो मादस वन मसलन बुलबुल यानी बुलबुल दोनवनी वन मेल फीमेल वन बुलबुल इथे पे बाकी जानवर तोत पोंज पोंपुर मोहर सतुत यम गई तम यमन इथे पे मेलस यह नाव वन तो फीमेलस नाव वन तो यानी नर नाव तो कह जू ज़ाच तम तमन मेल फीमेल तमन दोनवनी मद नावत सत बुलावान मसलन ये कतिज कतिज मेल फीमेल अमिस कतिज वनान इथे पे अल मछ तुलर हर कुल वदर तो कुकिल यानी कुकिल सह बर्ड मेल फीमेल अमिस कुकिल वनान राइट वन असली यह सवाल यह प्रसान यह वनान बोनकन दर्ज नावत्यो मज चरियो नर नावत तो मद नावत नर नावतिस मुकाबल लिखियो मद नावत तो मद नावतिस मुकाबल लिखियो नर नावत यानी ये कह नर नावत दितमित कह दितमित मद नावत राइट उस नर नावत ये सह नरन मज थवन अलग कर तो तथ क्या मद नावत सह लेखुन इथे पे कह मद नावत सह लेखुन तमिक नर नावत क्या सह लेखुन यह एक्सरसाइज तो अक्सर यह एग्जामस मज बह पर गोड़ एम क्या लिखुत मसलन शाल क्राल साल कांदुर जामतुर गुजरन बतच गोगुल कोकर लोकुट पठन राज सोन नोन महरीन नौकर ग्रेटवोल सिख खानदार बादशाह बाय मुकदम छावुल कोल हज माम नान मास पोंस मसलन सपोज शाल नर नावत यह मेल यह थवन नरस अंडर तो इसका जो फीमेल है मद नावत अमुक सह शाज इथे पे क्राल तो क्रज साल सपोज साल जो बीवी की बहन होती है उसको हम साल बोलते हैं साल तो जो इसका नर नावत आएगा यानी उसका हस्बैंड उसको हम सजू बोलते हैं सजू इथे पे कांदुर मेल कांदर बाय गई फीमेल जामतुर से जामतुर वर्ड अत जामतुर इसका जो अपोजिट आएगा मद नावत सह गई कूर इथे पे गुजरन यह मद नावत गुजरन अमुक जो नर नावत सह गुजुर इथे पे बतच यह मद नावत अमुक नर गो बतुक ठीक यम सोत लेखन आपके लिए तुंद खतर मे बोर्ड्स पे यम लिखमित बिल्कुल तुम वो रफ बनायो तुम इथे पे पे लेखुन नर
پَتہٕ مادٕ نَرٕ مادٕ یِم نَر چھِ تِم چھِ اَسہِ نَرَس اَنڈَر لیکھٕنۍ تہٕ یِم مادٕ چھِ تِہِنٛدۍ تِم چھِ اَسہِ مادَس اَنڈَر لیکھٕنۍ یہ سارے میں نے اس پہ لکھے ہیں یِم سٲلِم لیٖکھمٕتۍ مےٚ یَتھ پٮ۪ٹھ تہٕ تُہۍ دِیِو یِتھَے پٲٹھۍ روٗل لاین تہٕ رَفَس پٮ۪ٹھ تہٕ لیٖکھِو یِم بہٕ پَرٕ بیٚیہِ اَکہِ لَٹہِ شال شٲج کرٛال کرٛٲج سٲجوٗ سال کاندُر کاندَرباے زامتُر کوٗر گُجُر گُجرٲنۍ گۄگُل گۄگٕج کۄکُر کۄکٕر اب دیکھیے یہِ چھُ وٲڈَن ہُنٛد خاص خیال تھاوُن کۄکُر چھُ اَتھ چھُ پیش پٮ۪ٹھ کَنۍ أتۍ چھِ بَنان یہِ کۄکُر نَتہٕ چھِ وٲڈٕس کُنی کۄکُر تہٕ کۄکٕر اَتھ چھِ نیٖچے اِسکو یِتھَے پٲٹھۍ چھُ لۄکُٹ لۄکٕٹ لۄکُٹ لۄکٕٹ پَٹھان پَٹھٲنۍ کُل کُل یعنی ڈَم کُل کٔج مام مامٕنۍ ماسوٗ ماس رازٕ رٲنۍ سوٚن سٔنۍ نوٚن نٔنۍ مہراز مہرِنۍ نوکر نوکرٲنۍ گرٛٮ۪ٹہٕ وول گرٛٮ۪ٹہٕ واجِنۍ سِکھ سِکھیٚنۍ خانٛدار خانٛدارِنۍ بادشاہ بادشاہ باے مۄقدم مۄقدم باے ژھاوُل ژھاوٕج ہوٚل ۂج ہوٚل ۂج یِتھَے پٲٹھۍ چھُ شاید ہوٚل ۂج وٕچھ أسۍ مام مامٕنۍ یہ بھی آیا نانۍ چھِ اَتہِ لیکھِتھ نانۍ گوٚو مادٕ امیُک جو نر ہے وہ ہے بُڈِ بب یعنی بُڈِ بب گوٚو نر اس کا جو مادہ ہے نانۍ ماس تہٕ ماسوٗ یہِ تہِ آو شاید ماس ماسوٗ پوٚنٛز پٔنٛزِنۍ پوٚنٛز پٔنٛزِنۍ تہٕ یِم چھِ نر ناوٕتۍ تہٕ مادٕ ناوٕتۍ اُمید چھِ زِ تُہۍ لیکھِو بِلکُل یِتھَے پٲٹھۍ اور رَفَس پٮ۪ٹھ پَتہٕ تٲرِو کاپی پٮ۪ٹھ اور یِم اَتھ منٛز یِم ہَمٕز چھِ کُنہِ جایہِ پیش چھِ کُنہِ جایہِ بڑا پیش اُلٹا پیش چھِ کُنہِ جایہِ زیر چھِ کُنہِ جایہِ یا زبر چھِ کُنہِ جایہِ یہِ چھُ بَڑٕ اِمپاٹَنٛٹ تہٕ یہِ چھُ سۭتۍ سۭتۍ اَتھ لیکھُن تہٕ اِنشاء اللہ اَمہِ پَتہٕ وٕچھو أسۍ بیٛاکھ اٮ۪گزَرسایز اَمِچ یا بیٛاکھ لٮ۪سَن چھِ آلوٗدگی تہٕ سُہ پَرو أسۍ اِنشاء اللہ بیٚیہِ ساتہٕ توٚتام دِیِو اِجازت بیٚیہِ خۄدایَس سوال وَسلام